सुंदर मन को भगवान में अर्पित कीजिए। भगवान का उससे बढ़ के कोई स्वागत नहीं है। फूल धर के गे, तोर मने नहीं है, ओतका बेर फूले वाले मुंह के उदाहरण दे रहे। तो वैसन में वो सर, और एकर बाद भवन चले सुख कंद, बोले जब चलिस ना तो तुलसीदास जी लिखिन वर्षा होथे आकाश से, माने नीचे वाले मन खुश जतका हे ओकर से दुगुना ऊपर वाले मन खुश हे। देवता मन के समस्या के समाधान। और एकर बाद भवन, अतका दिन ले रहिस वन में, आप ल पता नहीं है, जेन घर में रहिथव तेन ल का कहिथव? भवन। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा। लंका में जतका घर रहिस तेन मन का रहिस? मंदिर मंदिर प्रतिकर सोधा, देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। लेकिन विभीषण का भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा। तो तुलसीदास जी महाराज कहिन, वन में भल जोड़ देबे त भवन हो जाथे, अउ भल अलग कर देबे त केवल वन हो जाथे। माने अतका दिन ले वन में रहिस हे हमर भगवान राम ह, अब कहाँ जाथे? भवन चले सुख कंद। एक कनिक थोड़कन बात करके मैं वाणी ल विराम दंव। भगवान राम सुख के देने वाले हैं। हमको जो खाने में सुख है, पीने में सुख है, परिवार का सुख है, ये सब सुख भौतिक सुख है, लौकिक सुख है। अलौकिक सुख तो ईश्वर से जुड़ने में है। भगवान राम बर कैसे सुख के सब प्रयोग करथे? बोले, गुरु वशिष्ठ जी महाराज को बोला गया, गुरुदेव नाम रख दे राम जी, या कोन का नाम रखत हे बड़े बेटा के, तो तुलसीदास जी का लिखे, जो आनंद सिंधु सुख राशि, सीकर ते त्रैलोक्य सुपासी, सो सुख धाम राम अस नामा, अखिल लोक दायक विश्राम। शतरूपा जब वरदान मांगिस, काखर से? भगवान से। मनु शतरूपा, सोई सुख, सोई भक्ति, वही सुख देबे, वही सुख, जेन सुख आपके भक्त ल मिलथे। त मैं ध्यान चाहूं, ये संसार के जतका सुख हे, ये भीतरौंधी के नो हे, ये बाहर वाले सुख हे। मान ले गुलाब जामुन खाए म सुख हे, त दूसरइया खाए के जरूरत झन पड़तिस गा। एक घा खा ले, इहीच मेर ले एती उतरिस तहीं ल गए। सुख कहाँ गए पते नहीं। त जतका खाए पिए के जतका सांसारिक सुख हे, ये ह निरंतर रहने वाला नहीं है। त निरंतर सुख कैसे? त एक शब्द बोल दंव, हर घर में बिजली है, रामायणी जी के शब्द, हर घर में बिजली है, घर घर में बिजली है, लेकिन हर घर बिजली घर नहीं है। घर घर में बिजली है, हर घर में बिजली है, लेकिन हर घर बिजली घर नहीं है। एक झन कहे गुरुजी, बोले हर घर में बिजली है, घर घर में बिजली है, क्योंकि उसका कनेक्शन बिजली घर से है। त मैं ध्यान चाहूं, हर इंसान को सुख मिलेगा। आखिर इंटरव्यू ले जाए, अंत में मैं बोला हूं, ये आनंद कंद के चर्चा करत हंव ना, कंद में फिर से लगाबे, जिमी कांदा ल कोड़थन नहीं, त ओखर पोथी ल छोड़ देथन छोटे वाले ल। काबर? फेर ओहा अपन असन फेर दिही, त सुख कंद हे, त ओखर से जुड़बे तब तो सुख मिलही। त हमर महाराज जी बढ़िया समन्वय करे में ध्यान चाह। आखिर हर आदमी सुख ल काबर खोजथे? हर आदमी सुख चाहिए। इंटरव्यू ले ले, माइक दता दे सबके, तोला सुख चाहिए कि नहीं, सुख चाहिए कि नहीं, सुख चाहिए कि नहीं, सब ला सुख चाहिए। लेकिन एक दिन के बात कहूं, जब भगवान कृष्ण जब हस्तिनापुर से जाए लग गए, अउ वो दिन माँ कुंती ल कहिथे भगवान कन्हैया कि बुआ, अब मैं जात हूँ दाई, तोला कुछ मांगना हे त मांग ले। वो कहिस, बेटा, ते जावत हस त का मांगहूं रे? हैं? ते चल दे तब सब मंगई खतम रे। ते नहीं हे तो इसने भीखमंगा हो गया आदमी। ओमा का कहे के बात? तो ओखर बाद कहिस, नहीं, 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 कुछ तो मांग ले दाई। तो भगवान कृष्ण मेर बहुत बढ़िया लाजवाब कुंती बुआ मांगथे, बेटा एक काम कर, कन्हैया तोला दे बर हे त रे, मोला दुख दे दे बेटा, बस दुख दे दे रे। त सब किहिन, सब आदमी मन सुख मांगथे, तिही भर कइसे माँ दुख मांगथस? वो किहिस, जब जब पांचों पांडव ल, मोर बेटा मन ल संकट पड़िस, हर समय आके दुख ल कामा बदले, सुख में बदले। अउ तें यदि जावत हस ना, त ये मान के चल, अब दुखे मिलही, सुख मिलने वाला नहीं है। दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय, और जो सुख में सुमिरन करे, तो दुख काहे को होय। ईश्वर हमारा राम जी है, वो सुख कंद है। और एक चीज अंत में मैं बोला हूं, आखिर हर आदमी सुख ही काबर चाहिए जी का? हर इंसान को सुख चाहिए, क्योंकि हमारी उत्पत्ति सुख से हुई है। हमारा जन्म सुख से हुआ है, दुख से नहीं हुआ है। प्रमाण कइसे कहंव? दिया जलथे तो हर दिया के ज्योति ऊपर की ओर जाथे। दिया ल पूछ, तोर लौ काबर ऊपर की ओर जाथे? तो कहिस, ये जतका अग्नि तत्व आहे, तेन सूर्य से आहे, और सूर्य कहाँ रहिथे? ऊपर में रहिथे। तो हम तो उही ल पाना चाहत हन ना जी, उही ल पाना चाहत हन। त हर आदमी ल काबर सुख चाहिए? रामायण में सब बइठे हव, अतका झन सुनत हव, कुछ सुख मिलत कि नहीं मिलत हे? एक झन कहत हे, गुरुजी, दिन भर बइठे म हाथ गोड़ चंगुर गे, दुख मिलत हे। त ये सुख जो राम कथा का है, वो अंतःकरण के भीतरौंधी के, ओखर कोई तुलना, नाप, कोई चीज नहीं करे जा सके। ये काबर? तो तुलसीदास जी चौपाई लिखथे उत्तरकांड में ही, ईश्वर अंश, शब्द पर ध्यान चाहूं गहराई में, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। जीव है वो सहज में सुख की राशि है, क्योंकि ईश्वर सुख निधान है, ईश्वर सुख कंद है, राम जन्म सुख मूल है। तो मैं अंत में यही बात कहि के वाणी ल विराम दंव कि कनेक्शन, पता नहीं मोला ना, मैं बइहा आदमी हंव, मैं टीका भैया ल बुला के कहेंव, हमन ल 40 मिनट से ज्यादा मत देबे, अउ सब मंडली 40-45 मिनट में तय कर दे। डॉक्टर गवाही हे, मोला नींद लगत रहिस, ओकर घर में जाके सुते ल धर ले रहेंव। त तिरेन कहिथे, ते सुत के उठबे त का कहिबे? कुंभकर्ण असन फेर मांगबे। त मोला किहिस, वो ये पार मत बइठ गुरुजी, चल अंदर। काबर मालूम? लगभग रोज एक आध दिन के सौभाग्यशाली, एक आध दिन के आड़ पड़थे। टीका भैया जानथे, रोज राम कथा में जात हंव डेली, कल भी, परसों भी, नरसों भी पूरा गे रहेंव, अब पूरा रहिस हे। अउ स्कूल भी रोज 10 बजे मैं चल देत हंव। अउ आज मोला व्यंग करिस एक दू झन मन ह, हमर एखर पूर्व मंडली बइठे रहिस, हमर पहिली के, ओखर पहिली। हमर महाराज जी पूछिस, तुमा कला म कई बार गेंव मैं, तुमा कला वाले संग। आज चिंताहरण भैया हे टीका में। त महाराज किहिस, आज तो स्कूल हे गुरुजी, कइसे आ गे आज? त मैं कहेंव, पता नहीं, हमर देवरी वाले मन बिकट साल तक के प्रयास करत रहिस, गुरुजी आबे, आबे कहिके। त पिछले साल भी आएन, इही साल भी आएन। अउ ये क्षेत्र म मोला 20 साल हो गे, 20 ये 21वां साल हे, लेकिन दुए साल होए आवत, त 18 साल तक नइ आए रहेंव, संयोगे नइ बने रहिस। पता नहीं ओखर बनवास 14 रहिस, हमर 18 रहिस। त अंत में एक बात कहि के, कुल मिला के कि कथा कहे म कतका सुख मिलथे। बुखार हे, अउ कथा एक बार बोले, आपो मन कहिथव, कहे कोई बात नहीं, एक बार बोलबे त पसीना आ जाथे, बुखार उतर जाथे। त घर में बाई पहिली ले खिसियाथे, तोर हाथ घर में रहिबे त गोड़ हाथ पिराथे, ओखर ले रमायने में जाथे। अउ इहाँ कथा कहिबे तब बिकट आनंद आथे, कथा सुनबे तब बहुत आनंद आथे। एखर मतलब ये हे कि वो आनंद कंद भी हे, वो सुख कंद भी हे। तेखर सेती सहज सुख राशि हे, ओखर से कोई अलग नइ हे। तेखर सेती निवेदन, भवन चले सुख कंद, अउ अट्टालिका म चढ़ चढ़ के सब देखत हे। तुलसीदास जी महाराज के ईश्वर का दर्शन होना हमारा सौभाग्य है। ये भाव के साथ ये राम राज्य के राम जी अभी केवल अयोध्या में आए भर हे, घर में जावत हे, तेन में अतका खुश हे। जब राम राज्य आ जाही त कतका खुशी होही। ये राम राज्य का हे? राम राज्य का हे? त हमर महाराज जी कहे, एक शब्द म नोट कर लो, नए जनरेशन के लइका मन, व्यवस्था का अभाव ही राम राज्य है। जहां कोई व्यवस्था करने की जरूरत ना पड़े। ये राम कथा होथे त कोई व्यवस्था करे के जरूरत नहीं, अपन अपन चुप बैठे। ओला न बैठ के कहे लगत हे, न कोनो ल कुछ कहे लगत हे। स्थिति उत्पन्न होइस तभो ले अपन अपन स्थिति में सब हे। त राम कथा सुनत हो तेकर सेती। एक गांव अभी भी हमर, बहुत जगह, जैसे मोला याद आवत हे झलमला, झलमला गए हो आप मन? अउ वहां गए हो त जूता अउ साइकिल बर बढ़िया स्टैंड बने, जूता तक जाबे ना त जूता ल निकाल अउ स्टैंड लगे हे तेन म दे दे, तोल टोकन दिही उही नंबर के, एकर बाद जूता ल रख देबे। त एक झन कहा, "क्या व्यवस्था है जी यहाँ, जूता तक बूता करे नहीं लगे रे," ऐसे कहा। माने कतका अच्छा व्यवस्था हे यहाँ। त एक झन कहा, "इही त राम राज्य रे भैया, नहीं समझत का?" त दूसरा का किस, "अरे जूता ला लुका के रखत हे, तेखर मतलब समझत हस, या जरूर चोट्टा होही।" माने जब चोरी करइया हे तब ये मान के चल, वो व्यवस्था करे लगत हे तो वो राम राज्य नो हे। तेखर सेती मैं ध्यान चाहूं, राम राज्य हमारे अंतःकरण का भाव है, बाहर का नहीं है। ये भाव के साथ कि बढ़िया अपन अतका बेर तक के सुनेव, अउ हमर टीका भैया बोल दिस, अतका बेर ले बोलना है आप ला कहिके, अउ हमर सेती समय ल भी हे करिस, हमला ज्यादा समय दिस, त भगवान ला निवेदन करिन, आपो मन ला ज्यादा समय देवत रहा। कई बार हमर ना पीला महाराज, हमर उनकर शिष्य सेवा समिति हे, वो एक बात कहिथे मोर बर, "गुरुजी, ते अतेक सहज में सब बात ला बोल देथस, कई बार ना त चाकू भोंक देथस, पेट कटाथे तभो ल पता नहीं चल, लहू आथे तब पता चलथे।" ऐसे कहि देथस। त अंत में एक बात कही कि मन, आपका मन यदि चंचल ना हो, मन को रामचरित मानस में हिरण मृग का उदाहरण दिया गया। अध्यात्म में मन हे तेन मृग हे, मन ईश्वर तक जाता है लेकिन फिर लौट जाता है, लेकिन भगवान ओखर पीछे लगे रहिथे। महाभारत के युद्ध जीत गेस का? अर्जुन ल पूछे कि महाभारत के युद्ध जीत गया? बोले, "मैं जीते नहीं हूं।" अच्छा, त सब तो कहिथे पांडव मन जीत गे कहिके, "अरे मैं जीते नहीं हूं, मोल जिताए गे हे रे भैया।" अर्जुन ल कि तोल जिताए त कोन जिताए? त किस मोर तरफ जिताने वाला कोन रे जानता? सारथी, बाकी चुकता बेकार थी। सारथी कोन? ईस भजन सारथी सुजाना। अब मैं ध्यान चाहूं, घोड़ा, घोड़ा का के प्रतीक हे? मन के प्रतीक हे। मैं ध्यान चाहूं, एकरे सेती नहीं, जब हार्स वाले, पावर वाले चर्चा चलथे ना, फेर ओती त मैं विस्तार में नहीं जाऊं। बोले कैसे? तो कहिस, जतका चार घोड़ा फंदाए रिहिस नहीं, चारों के लगाम ला भगवान कृष्ण थामे रिहिस। त मैं निवेदन करंव, आपो मन मेर मन हे, अउ मन एती तेती होय, त भगवान ल थमा दव, आपके समस्या के समाधान होही। यही बात कहि के मैं अपन वाणी विराम दंव। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। पुरखा के अंगना म भाई रूंधय कांटा, तिरिया के कहना म बेटा मांगे बांटा। ददा होगे गरू, दाई होगे हरू, लोटा बनगे चरू, बोली होगे करू। मिर्चा के बुकनी अउ मउहा के लाटा, गोदी म खेलावत ललाती मारे चांटा। अरे का होगे राम मोर गंगा के पानी ला, पढ़ेन फेर धरे नहीं तुलसी के बानी ला। जहुरिया, जादा झन इतरा। तोर जीव नइ बाँचे जहुरिया, जादा झन इतरा। माया मा बूड़े डूमर कस कीरा रे। माया मा बूड़े डूमर कस कीरा रे। जादा झन इतरा मेरे संगी तोर तन हे हीरा ना। मोर संगवारी मोरे लबारी बन गे हीरा ना। जादा झन इतरा मेरे संगी तोर तन हे हीरा ना। भक्ति देवैया, मुक्ति देवैया हे रे। भक्ति देवैया, मुक्ति देवैया हे रे। तोर हिरदय मा बसा ले जहुरिया। तोर हिरदय मा बसा ले जहुरिया। तोरे जिभिया मा बसा, तोरे हिरदय मा बसा ले जहुरिया। तोरे जिभिया मा बसा। माया मा बूड़े डूमर कस कीरा रे। माया मा बूड़े डूमर कस कीरा रे। जादा झन इतरा मेरे संगी तोर तन हे हीरा ना। मोरे लबारी, मोरे लबारी, बन गे हीरा ना। जादा झन इतरा मेरे संगी तोर तन हे हीरा ना। एदे जिंदगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले ले भैया, लहर गंगा ले ले ना। एदे जिंदगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले ले भैया, लहर गंगा ले ले ना। एदे जिंदगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले ले भैया, लहर गंगा ले ले ना। एदे जिंदगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले ले भैया, लहर गंगा ले ले ना। पुण्य के मेला मा जाथन अकेला, करिया गंगा स्नान। अरे पुण्य के मेला मा जाथन अकेला, करिया गंगा स्नान। ले ले केला चढ़ा ले, मेला मना ले, भोला भगवान। ऐसे का? ले ले केला चढ़ा ले, भोला मना ले, भोला भगवान। काया माया के नइये ठिकाना, काया माया के नइये ठिकाना, मेला ठेला देखा, भैया मेला ठेला देखा ना। ए माया मा मन बउराए गा भैया, माया मा मन बउराए ना। माया मा मन बउराए गा भैया, माया मा मन बउराए ना। माया मा मन बउराए ना। माया मा मन बउराए ना। ए माया मा मन बउराए ना। माया मा मन बउराए गा भैया, माया म मन बउराए हे ना। माया म मन बउराए गा भैया, माया म मन बउराए हे ना। पूछो पूछो गोरखना अमृत बानी बरसे कमरा, जेला पानी जी। पूछो पूछो गोरखना अमृत बानी बरसे कमरा, जेला पानी जी। पूछो पूछो गोरखना अमृत बानी बरसे कमरा, जेला पानी जी। पूछो पूछो गोरखना अमृत बानी बरसे कमरा, जेला पानी जी। एक तरी हे भैया ऊपर बनिहार, लइका के गोदी खेलय महतारी। एक तरी हे भैया ऊपर बनिहार, लइका के गोदी खेलय महतारी। पूछो पूछो गोरखना अमृत बानी बरसे कमरा, भीजेला पानी जी। पूछो पूछो गोरखना अमृत बानी बरसे कमरा, जय हो। पूछो पूछो गोरखना अमृत बानी बरसे कमरा, पूछो पूछो गोरखना अमृत बानी बरसे कमरा, भीजेला पानी जी। पूछो पूछो गोरखना अमृत बानी बरसे कमरा, भीजेला पानी जी। सियावर रामचंद्र की जय। हेलो। सियावर रामचंद्र की जय।